अरे जय जोहार संगवारी मन, मोर वीडियो तुमन देखथा, लेकिन सब्सक्राइब नहीं मारा यार। अभी के अभी तुरंत सब्सक्राइब मारा, जे नहीं मारा सब्सक्राइब, वो लाल कलर के बटन दबावा अउ घंटी ल भी, त मजा आही यार वीडियो बना ले। ABCD। देखे, मोर बेटा ABCD जान डरिस। हत रे तुहर ऐसी की तैसी। चराबे तैं करिया भैंसी। दो एकम दो, बाहिर कोती जाके कुला ला धो। दो दूनी चार, संझा कन पौवा मार। गुड़ाखुर रे गुड़ाखुर, तोर बिना नइ जाय बहुत झन बाहिर कोत। हाय रे मोर गुड़ाखुर। कुकुर, जेन ह करथे ए पारा ओ पारा लुठुर लुठुर, ओही ला कहिथे कुकुर। तुमन सोचत होहू, ये सब मैं तुमन ला काबर बतात हंव? काबर 15 अगस्त अवइया हे, त ओही दिन म डॉग फॉर कुत्ता, यानी कुकुर के ऊपर निबंध ले हंव। तुमन ला पहले सुनात हंव, फिर कमेंट करके बताहू, आई कैसे लगिस तेला? तो चुप तो टूरा। कुकुर, कुकुर एक पालतू जानवर है। कुकुर के दो हाथ और दो गोड़ई होते हैं, लेकिन फिर भी थोथना में खाना खाते हैं। लोगों का मानना है कुकुर का चार गोड़ई होता है, लेकिन खंभा नजदीक आते ही कुकुर तीन गोड़ई का हो जाता है। काबर एक गोड़ई को खंभा में टांग कर चरचरा कर मूत देता है। वैसे तो कुकुर वफादार होती है, लेकिन झीम झाम सुनसान देखते ही अपने थोथना को हड़िया में बुलका देती है। कैसे लगिस हे कमेंट करके बताहू आए। मैं भात खा के स्कूल जाता हूँ। दाई, ये दाई, मेरी प्यारी मम्मी, मेरी मदर, कहाँ हो मेरी माँ? मुझे जोर से भूख लगी है माँ, मुझे खाना दो। दाई वो, खाना दे ना वो दाई, ये दाई, दाई, ये दाई। तो चुप तो टूरा। आ ले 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 ले, मोर बेटा ल भूख लगत हे। बैठ बेटा बैठ, तोर बर भात लावत हंव। ए टूरा तो चाउर खेता पढ़त हे, न तो ABCD जाने, न कोनो पहाड़ा जाने। ए निपोरवा डौका हा मोर बेटा ला भोंदुले समझ ले हे। भोंदू ला भोंदू नहीं समझबे, त अउ का समझबे? ले तो रे पकलू बेटा, तोर बाबू ला ABCD सुना दे। ऐसे का? ले त गा बाबू, सुन गा। ABCD। देखे, मोर बेटा ABCD जान डरिस। हत रे तुहर ऐसी की तैसी। चराबे तैं करिया भैंसी। ले तो बे पकलू, दू के पहाड़ा सुना। सुना दे बेटा पकलू, सुना दे। दो एकम दो, दो दूनी चार, अउ मछरी धरे जाबोन नरवा के ओ पार। जा बेटा जा, त संझा कन मछरी साग रांधबोन। वाह रे साले डौकी, ए मछरी धरे चल दिही, त स्कूल एखर बाबू ह जाही रे। चल बे, निपोर के, खा पी के स्कूल भाग। चल बे, चल बे, घंटी बाज गे रे, स्कूल अंदर चल रे। चला बहिनी, जल्दी जाके बैठबोन, घंटी बाज गे, अउ सर हा होमवर्क दे हे, तुमन पूरा करे हे कि नहीं ते? तुमन का देखत हा, आय? तहु मन चला स्कूल अंदर। Good morning sir. Good morning बच्चों। कल तुमन ला होमवर्क दिए रहे हूँ, त पूरा करके आए हे कि नहीं? पूरा करके आए हूँ सर, ते काबर टेंशन लेथस? वाह रे हरामखोर, मैं काबर टेंशन लूहूं बे? चल तोर होमवर्क ल बता। मैं हा बिहन्ना उठे हूँ सर, तहले अंगाकर रोटी ला बिना मुखारी दातुन करे कोटकोटा के टोटक आत ले खा लेहूँ सर। तहले फोटो खोजे गे रहेहूँ, फेर कोन जनी सारा ला काखर मुँह देखे रहेहूँ, एको ठा फोटो नहीं पाए। वाह रे साले बसनाहा मुँह के, इही हा तोर होमवर्क है बे? बेटा, दू के पहाड़ा याद करे बर कहे रहे हूँ, दू के। बाबा, बहिनी किन, मैं तो याद करे बर भुला गेहूँ सर। चल बे, 10 पे तो उठक बैठक कर। ले ना गुरुजी, भाई के जान दे ना, तोला बिट्टू ठेला मा एक ठा राजश्री खवा दूहूँ। वाह रे साले भोभला, मोला राजश्री के घूस देबे रे, मैं अपन पैसा के खुदे लेके खा ले हाँ। ले तो सर, 1 किलो टमाटर ले लेबे। ऐसे का? ले ठीक है ता, फिर 1 किलो टमाटर ला मोर घर मा संझा कन छोड़ देबे। ले रे बेटा मुंडा, तोला होमवर्क दिए रहे, तेल बता रे। बहिनी किन सर, कोन ह तोला गुरुजी बना दे हे? दो के पहाड़ा घलो नहीं जानत, हमन करा पूछत हच। अबे मुंडा, मोला पहाड़ा आथे, फेर तू मोला पूछत हा। चल बे मुंडा बता, आने ताने झन गोठिया, फेर परही मार, गिरबे उतान। दो एकम दो, 2 दूनी 4, संझा कन पौवा मार। 2 तिया 6, बोलो गुड़ाखुर की जय। 2 चौक 8, तोर मोर खिड्डी, झन करबे बात। 2 पंचे 10, अब नइ आय गुरुजी, इहें तक ले बस। त आघू के पहाड़ा ला तोर बबा आके सुनाही रे। मोर बबा ह तो कब के मर गे सर, ओखर बरा भात घलो खा डरे हंव। हत तेरे साले हदरहा। May I coming sir? वाह रे डेढ़ हुसियार हो, अंदर तो आई घले हा, अउ may I coming sir कहत हच। साले हो, दांत झन देखावा, फेर लोढ़ा म ठेस के टोर देहां। कइसे रे, फोकट राम हो, ई ह तुंहर स्कूल आए के बेरा ए? बाबा बहिनी किन, आज बस तो लेट होए हन सर। अउ तेहा रोज लेट आथच, त हमन तो नइ कहन, बड़ा अपन दारी कहत हच। चुप बे, तुमन पढ़ाथा, धन मैं पढ़ाथंव रे? नइ जानत होबे, त हमन पढ़ा देबो ना सर। चुप बे, चल बैठा। तो बच्चों, 15 अगस्त एकदम लकठिया गया है, तो तुम सभी को भाग लेना है। सर, मैं गुड़ाखुर के निबंध लेहूं। ए साले करिया ला अउ कछु के निबंध नइ मिलिस, गुड़ाखुर के निबंध लेहूं कहत हे। ले सुना डर तोर घुनघुट्टी आवाज म। गुड़ाखुर रे गुड़ाखुर, तोर बिना नइ जाय बहुत झन बाहिर कोत। हाय रे मोर गुड़ाखुर, तोर सुरता अब्बड़ आवत हे, अन्न पानी कछु नइ सुहावत हे, तोला घसे बिना मन नइ माढ़त हे। हाय रे मोर गुड़ाखुर, तोर सुरता अब्बड़ आवत हे। कइसे लगिस हे सर? चल बइठ बे, गुड़ाखुर खानदान के, अउ मोरो बर एक पौवा वाला गुड़ाखुर लान देबे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। बाकी मिलथन अगले वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।